हमारे साथ जुड़े रहने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन दबाकर लेटेस्ट अपडेट पाइए। प्रेम कर आम जो प्रेम करूँ ये काठ बाड़ नईनाल कि मानुलु प्रेम करूँ बोली गाँ गला देखने बोली गछ उपर चढ़ी परा प्रेम करुले तुम भाया जाति अजाति न मानी ये प्रेम कर देखिल ये कौ घर लोक तुम्हें कौ सम्राट परिवार झी से कथा पूरा चिंता न करी किए कि लक्ष्मीजी सुधी यही गुंडा टोकान सागर पलि आस जिला जिला गिरे मिंजा रे मिंजा रे मिंजा रे तू से घसुचु हाँ घस घस तुम भाग्य बदली गला रे भाग्य बदल भाग्य बदलला कौन आकम तो डेरा लगिगला खाली उड़ीब अरे किस जान तुम तो बाबू है मिंजा बाबू जुगुनु बाबू हई तुमको थरम सहीब ना रे हाँ तुम ऊपर राधा चरक पड़ ये पड़ जाई भस्म जोईनी अरे तु किस कहु राधा चरक पड़ मो भस्म किस जानी पारूनी कथा तो हाथ रू जाई दांडे गड़ गड़ लानी कहूँ किस जईनी अरे तु खोली कहले से मुई बुझबी ना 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 कौनटा खोली कहबी कहलु कौनटा खोली कहबी इरा खोली कहला बोल तो सबू नाटर गोवर्धन हो तू हालिया निशा जमी मुंडर खसी जाऊ भाई की पठे जुगुनु जाऊ बाबू घर काम करू तो काली हालिया पीवा भाई किस तो भाई पेटा बजार को जाइली बजार शुणिक आईली हाँ तो भाई टा कुआरे से बाबूर झीटा को उठे अरे मोर भाई टा हुंडा होई पड़े से कहता तोल को खसी जीव ना खसी जीवन कर हुंडा ये खसरा बयस चिकिटा माटी पाद पकईदेला खसीगला अरे आदिवासी रपत्र के तोल को खसी जीवन कहला खसी जीवन ये गाँ जाक टुफुटा फुटु बाट हो तुम एड़े निम हर डरे जो पतर खाइल सला से पतर सीगल मनीष जीवन जईनी अरे निंजा मुंडा अरे सकाल सदा जाए बाबू घरे पाइटी करी भाई तक मनीष करी अरे बाबूर घर काम थोड़ा तैयारी से बाबूर झील नाई नाई मिछ कहला मु मिछ कही तो भारी सत्याटा नाई ना हौ मुझे मिछ कहूँ आउ 5 मिनिट अपेक्षा कर ये जोड़ी जाऊनी होते आसवे तापर बंधा बड़ा कर घर को नहीं अरे सुचिता अलट पलट हो गले भी अबिन जा मुंडा के बदली जीवरे मुई सब तो की जाईनी बे मो भाई है से दीदी फोन करे मुई तके कालीसी दिए देबी बे पहले काशी ले देबी कालीसी तुई मुके सत कह तुई से बाबूर झुके नहीं आचु हे जुगुनु तुई मुके सत कह तुई से बाबूर झुके नहीं आचु जीरो खाऊ तो एमिति पचार देलु से कोई दबो हां ए तुई मुके सत कह नहीं तो मुई तते मारू मारू मारी देबी बे तुई से बाबूर झुके नहीं आचु बे सत कह बे सत कह नी के ना बीबे देखली तो मो भाई के कहला तुई सुन लो तो भाई ताल पे से कहला मुंह
ଚାଷଟା ବୁଝିଲି। ଏ ଜଇନି ଆରେ ଆଦିବାସୀ କଟକ କେବେ ତ ତଳକୁ ଖସି ଯିବନି। ହଁ ତଳକୁ ଖସି ଯିବନି। ଆବେ ହେ ମୁଁ ବା ନିଜେ ଯୋଡି ଯାଉଣି ହେଇକି ଆସିବାର ଦେଖିଛି। ଏ ଜଇନି ଆରେ ମିଞ୍ଜା ମୁଣ୍ଡା ଆରେ କୁକୁର ଭାଇ ମାଲିକ ଇଣ୍ଟା ବାସନ ଚାଟିବ ପଛେ ହେଲେ ତ ହାଣ୍ଡିଶାଳ କଲେ ମାରା ହାଣ୍ଡିଶାଳ ମାରା କରିବନି କହିବେ। ତୁ ଜାଣିନ ତ ଭାଇଟା କେତେ ଚାଲାଖିଆ। ହାଣ୍ଡିଶାଳ ପଶି ପିଢାରେ ବସି ପୁରା ଠାକୁର ହେଇଗଲାଣି। ଗଲା ମାରା କରିବନି। ଭାଇନାରେ ପଦେ କହିଲେ ମୁଇଁ ତ ସେ କଥା କୁଆ ଜୀବଟାକେ ଗିଜି ଆଣିବି। শুনবে তুই কেন রাখছুবে এটা তো বাহার লোকটা তার কথা কিছু আছে কইলু শোন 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 ভাই তুই রাখ না আমার শোন মুই গোটা কথা কইমি তুই রাখবুনি। হ্যাঁ রাখবিনি কহ শোন মুই সরকে যাইছিলি। হ্যাঁ সরকে যাইছিলি হ্যাঁ তোর গা তুই তো রাগলা রাগলা বলা রাখবিনি তুই কহবে। শোন তুই রাখবুনি। হ্যাঁ মুই সরকে যাইছিলি। সরকে ফেরলা বাটরে না ইয়ে আমার নানিটা মোর সঙ্গে পড়েই আসলা বে। সেই বাবুটা দয়া করে দিলে দুইটা মরি চলে যাইতুরে দুইটা মরি যাইতাম। ভাই বিশ্বাস করবে ভাই মুই কিছু নাই করতু এমকে বিশ্বাস করিবে মুই তোতে আগে মারো মারো পাইতে দিবে। আমি চোখনু কেমিতি মারুছ কাউকে? କେବେ ଆସିକିରି ପହଞ୍ଚି ଗଲାଣି। ଆଇକି ବନ୍ଧା ପଡା ବଥା କରିକି ନବା ବଥା କର। আরে জুকুনু আরে তুই সে সব বিশ্বাসকে ভাঙি দে। ভাই মতে বিশ্বাস করবে ভাই মুই কিছু নাই করে বিশ্বাস মামতা যেটাকে তুই ভাঙি দেলু রে জুকুনু। আরে সে শহর সাকো চক্করে দেখি তুই গাঁর কাণ্ড ভুলিটাকে পাচ্ছে। মিঞ্জা ভাই তুই চাষি বটে তুমি কই পছন্দ করু না? বাকিয়া কথা কହୁଛି ଦେଖିଲ କେମିତି ପସନ୍ଦ କରିଥାନ୍ତା କହିଲ। ତମେ ଯଦି ଶାଢୀ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ବୋଇ ଆସିଥାନ୍ତ ଘର ଭିତରକୁ ତୁମକୁ ଘରକୁ କାହିଁ କଣ ଭୁଲ ହେଇଗଲେ ଅଛି ଅଛି ଭାଇ ଭାଇ ସମ୍ପର୍କ ଅଛି। କହିନି ମା ତମେ ତ ଏତେ ପାଠ ସାଠ ପଢୁଆ ଘର ପିଲା କେତେ ବଡ ଘର ପିଲା କିଛି ନ ବୁଝି ନ ଶୁଝି ଏ ମୁଣ୍ଡା ଟୋକାଟାର ହାତ ଧରି କାହିଁକି ଆସିଲ କହିଲ? କାହିଁକି ଆସିଲ କହୁନ? ମୁଁ ଜାଣିଛି ତମେ ମୋ କଥାର ଉତ୍ତର ଦେଇପାରିବ ନାହିଁ। ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ମନେ ମନେ ଭାବୁଛି ତମ ଦି ଜଣଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ କିଛି ନା କିଛି ସମ୍ପର୍କ ଅଛି। তুমি সমস্ত আগে কহিদিও মো যুগর সহিত তোমার কিস সম্পর্ক? মিঞ্জা ভাই ঘর চটিয়া চড়িটা বসা বাঁধিলা ହେଲେ ନିର୍ଭୟ ପବନ ତା ସବୁ ବସକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଲା। ଶେଷରେ ବିଚରା ହତ୍ୟାଟା କିଛି ଉପାୟ ନ ପାଇ ଖରା ମୁତାନରେ ବସା ବାନ୍ଧିବ ବୋଲି ଭାବି ହେଲେ ମିଞ୍ଜା ଭାଇ ଘର ମାଲିକ ଘର ଚଟାକୁ ବିଶ୍ୱାସ ନ କରି ଯଦି ଘରୁ ତୋଡ଼ି ଦିଏ
No.